सोड्रा असां उन्हनि सां हिकिड़ी ॻाल्हि कई रह सके चई त हू शक कंदा बाबा साईं फैसले जी तारीख़ वठो त कातिल मिली वियो आहे ए त कातिल भी मिली वियो नाते साईं मूंखे आराम नहीं थो बाबा साईं नहीं थो हिकु मिंट बि सब्र कोन कंदुसि तेरे दुकान वारी सामान ना ॾिनो न उन्हनि खे घर विहारे अचिजो इहो सोचल रात जे टाइम ते मुंहिंजी भेण ऐं मुंहिंजे भाउ जे साम्हूं मुंहिंजी बेइज़ती कई अथई अञा मां चुप कयो अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन उम्मीद कयां थो तव्हां सभु ठीकु ठाक ऐं ख़ैरियत सां हूंदव अॼु जी अपडेट में ख़ुशि आमदीद अॼु रिव्यू कंदासीं दुलाब ड्रामा अचण वारी एपिसोड में हाणे छा वाक़ई सोडल वारा हार मञी वेही रहंदा या सोडल वारनि जे लाइ कुझु भलो थींदो दोस्तो पहिरीं ॻाल्हि त मां ॿुधाईंदो हलां त हाणे ककर ऐं रहज़न अचण वारी एपिसोड में आख़िरी किस्त जी आख़िरी साइड में तव्हां ॾिसंदो त इहे तयारी करे उन खे वठी वेंदा ऐं वञी मिलंदा कंहिंसां रईस शाहनवाज़ ख़ान सां उन खे चवंदा असां कातिल हथु करे वरितो आहे उन पंहिंजो गुनाह क़बूल कयो आहे ऐं जेको अचण वारी एपिसोड में सोडल कुटको ॾेई वेंदो आहे कुटको मिलंदो आहे कमदार खे ऐं पहिरियां प्यार सां सोडल पुछंदो आहे पीरल जो हाल वाल किथे आहे लेकिन हिते वरी जेको आहे आकड़ कंदो आहे इहो कमदार पोइ अची सोडल जे घर में ई उनखे सटको ॾींदो आहे जे पुटनि जे साम्हूं कुटको ॾींदो आहे पोइ उतां हलियो वेंदो आहे इहो कमदार रोईंदो ई रहंदो शाहनवाज़ ख़ान खे अची दांहें ॾींदो आहे ऐं इहा ॻाल्हि कंदो आहे त मूंखे माण्हू ॾिए त मां सोडल खे लेटायां लेकिन हू इन जी ॻाल्हि कान मञंदो आहे चवंदा कुझु ॾींहुं सब्र कर इन जो बि बंदोबस्तु कंदासीं ॿी तरफ़ ककर जेको आहे तकड़ कंदो आहे रहज़न रोकींदो आहे जे जल्दी कातिल खे वठी वेंदासीं त असां ते शक पइजी वेंदो कुझु ॾींहुं इंतज़ारु कर इहो खून भार चटी तोखे मिलंदी सब्र कर ककर ऐं सब्र करे ईंदो आहे ककर चवंदो हो ठीकु आहे थोरो इंतज़ारु कयूं था पोइ वठी था हलूं ऐं मिलूं था रईस सां ऐं अहिड़े हिसाब सां मंसूर ख़ान खे हाणे पंहिंजा शहदाई ॿुधाईंदा त शाहनवाज़ ख़ान वॾी गेम खेॾे रहियो आहे दोस्तो असांखे ॾींदा इजाज़त लाइक सब्सक्राइब शेयर कंदा अल्लाह हाफ़िज़